सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय। श्री शिव मानस पूजा, इसके साथ कनकधारा स्तोत्र, श्री सूक्त च पुरुष सूक्तम पाठयम कृष्य नमः। ओम रतनैः कल्पितमासनं हिमजलैः स्नानं च दिव्यांबरं नानारत्नविभूषितं मृगमदामोदाङ्कितं चन्दनं जाति चम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पुष्पतीर्थकल्पितं गृह्यतां सौवर्णे नवरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पंचविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु। छत्रं चामरयोर्योगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरीमृदङ्गकाहलकलागीतं च नित्यं तथा साष्टाङ्गं प्रणतिः स्तुतिर्बहुविधाये तत्समस्तं मया संकल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो। आत्मा तुम गिरिजामतिः सहचराः प्राणाः शरीरं गृहं पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधि स्थितिः संचारः पदयोः प्रदक्षिणा विधिः स्तोत्राणि सभागिरो यत् कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनं करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितम् अविहितं वा सर्वे तत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। श्री कनकधारा स्तोत्राय नमः। अंगम हरे पुलकभूषणमाश्रयन्ती भ्राङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृताखिलभूतिर्पाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धा मुहुर्विदधति स्वदने पुरारेः प्रेमत्रपा प्राणिहितानि गतागतानि मालादृशो मधुकरिः महोत्पले आसा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाय विश्वमरेन्द्रपदविभ्रमदानदक्षमानन्दहेतुरधिकं मुरविद्दिशोऽपि ईखन्निखीदतु मयि क्षणमीक्षणार्धो मिन्दीवरोदरसहोदरमिन्दिरायाः आमीलिताक्षमधिगम्य मुता मुकुन्दम् आनन्दकन्दं मेघमनङ्गतन्त्रम् आकेकरस्थितकनिनिकपक्ष्मनेत्रं भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनायाः बाहुअन्तरे मधुजितः सतकौस्तुभेयाहाराबलियुहरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयायाः कालाम्बुदालिललितो रसिकैर्भारे धाराधरे स्फुरति या तडिदङ्गनेवो मातुः समस्तजगतां महनीयमूर्ति भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय प्राप्तं पदं प्रथमतः कलयत्प्रभावान् माङ्गल्यभाजि मधुमाथिनिमन्मथेनो मय्यापतेत्तदधिमन्तरमीक्षणार्धं मन्दालसं च मकरालयकन्यकायाः तद्याद्यानुपवनोदिबुडाम्बुधाराम् अस्मिन् किञ्चन विहङ्गससौ विकर्णे दुष्कर्म घर्म अपनीय चराय दूरं नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाः इष्टाविशिष्टमतियोऽपि ययाद्याद्रदृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते दृष्टिः भ्रष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृखीष्टमं पुष्करविष्टिरायाः गीर्देवतेति देवतेति गरुणध्वज सुंदरीति शाकंभरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टितिथि प्रलयकेलिसंस्थितायै तस्यै नमस्तु अनैक्यगुरोस्तरुण्यै सुत्यै नमोस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोस्तु शतपत्रनकेतनायै पुष्ट्यै नमोस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोस्तु नालीकेनिभाननायै नमोस्तु दुग्धोदधिजन्मभृत्यै नमोस्तु नालीकेनिभाननायै नमोस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै
नमोस्तु सोमामृतशोधरायै नमोस्तु नारायणवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानविभवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरितारणोद्यतानि मामेव मातर्निशं कलयन्तु मान्ये यत्कटाक्षसमुपासनाविधिः सेवकस्य सकलार्थसम्पदः शन्तनोति वचनाङ्गमानसैस्त्वां मुरारिहृदयेश्वरीं भजे सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतमान् सुखगन्धमालशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे ध्रुवनुभूतिकरिप्रसीद मह्यं दिग्गस्तिभिः कनककुम्भमुखावसृष्टस्वरवाहिनी विमलचारुजलप्लुताङ्गीं प्रातर्नमामि जगतां जननीं शेखलोकाधिनाथगृहिणीम् अवताब्धिपुत्रीं कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गतैरपाङ्गैः अवलोकय मां किञ्चनानां प्रथमं पात्रं कृत्रिमं दयायाः स्तुवन्ति ये स्तुतिभिर्मुहुभिरन्वहं त्रयीमयं ध्रुवन्मातरं रमामो गुणाधिका गुरुतरभाग्यभागिनो भवन्ति ते भुवि बुधभाविताशयाः अथ श्रीसूक्तं नमः। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमर्पगामिनीं यस्यां हरणं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अशपूर्वामृतमध्याम् हस्तिनादप्रमोदिनीं श्रियं देवीमुपवये श्रीमहादेवी जुक्तां कां सोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्दां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवये श्रियं चन्द्रां प्रभासां यस्सा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये लक्ष्मीर्मेनस्त्वां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्थो वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु यान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः उपैतु मां देवसखा कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रे यस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे क्षुत्पिपासाम्लां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नास्याम्यहम् अभूतं समृद्धिं च सर्वां निर्णुद्मे गृहात् गन्धद्वारां दुराधर्षां मृत्युपुष्टां करीषणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवये श्रियं मनसा कामम् आकूतिं वाचः सत्यं सीमहि पशूनां रूपमन्नश्व मयि श्रीशतां सह कर्दमेन प्रजाभूता मयि शम्भो कर्दमो श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् अपसृजन्तु स्निग्धानि च गृहीतवस्मे गृहे निच देवीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां रणमयीं लक्ष्मीं जातवेदो मावह आर्द्रां यः कर्णीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां रणमयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हरणं प्रभूतं गावो दास्योऽस्मान् वन्देयं पुरुषानहं यः शुचिः प्रतो भूता जुहुयादाज्यमन्वहं सूक्तं पञ्चदशार्चं च श्रीकामः सततं जपेत् पद्मानने पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मतलायताक्षि विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं महिषं निधत्सो पद्मानने पद्मऊरु पद्माक्षि पद्मसम्भवे तन्मे भजसि पद्माक्षि येन सौख्यं लवाम्यहम् असुदायि गोदायि धनदायि महाधने धनं मे जुगतां देवी सर्वकामांश्च देहि मे पुत्रपौत्रधनं धान्यं हस्त्यास्वासुतरीरथं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे धनम् अग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसु धनमिन्द्रो बृहस्पतिर्वर्णो धनमश्विनः वैनते सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्त्या श्रीसूक्तिजापिनां सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतरां सुखगन्धमालशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे ध्रुवनुभूतिकर्प्रसीद मह्यं
विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं भूमिं नमामच्युतवल्लभां महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। आनन्दः कर्दमः श्रीदश्चक्रीतीति विस्तृतः ऋषया श्रियः पुरा पुत्राश्च श्रीर्देवीर्देवता मतः ऋणरोगादिदारिद्र्यपापच्युतयपमृत्यवः भयशोकमनस्तापातनश्यन्तु मम सर्वदा। श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाशोमानं महीयते धनं धान्यं पशुं बहुपुत्रलाभं तत्संवत्सरं दीर्घमायु नमः। अथ पुरुषसूक्तं नमः। ओम सहस्रशीर्षा पूरुका सहस्राक्षा सहस्रपात् शभूमेघ्वं सर्वतः स्मृत्वा तिष्ठिसाङ्गुलं पुरुषविदगं सर्वं यद्भूतं यच् भाव्यम् उतामृततस्येषानो दन्नेनातिरोहति एतावानसु महिमातो जयांसु पुरुषः पादवस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्वोदयित पुरुषा पादोषेह भवत् पुनः ततो विश्वं व्यक्रामत्शासनानस्नेभिः ततो विराट जायतो विराजो अधिपुरुषः सजातो अत्यरिच्यत पश्चात् भूमिमथो पुरः तस्मात् ज्ञात सर्वभूतः संवृतं प्रखदाज्यं पशुंस्तां चक्रे वायव्या नारण्या ग्राम्याश्चेत् तस्मात् ज्ञात सर्वभूत ऋचः सामानि जग्गिरे छंदांसि जग्गिरे तस्मादजायतो तस्मादस्वाजायन्तो एके चोवयादतः गावो है जग्रे तस्माज्जातः जावः तम यज्ञं बर्हिषि पुरोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवाय जन्तु साध्यारिष्यच्चे यत् पुरुषं व्यदधु कतिधा विकल्पयन् मुखं किमस्यासीत् कां बाहु किमुर्वादः उच्यते ब्राह्मणस्मुखम् आसीत् बाहुरजन्यः कृतः उरु तदस्य वैश्या पदव्या शूद्रो अजायतो ओम चंद्रमा मनुषो जातश्चक्षोः सूर्यो अजायतो श्रोत्राद् वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायतो नाभ्यासीदन्तरिक्षं शीर्ष्णो देहो संवर्ततो पदभ्यां भूमिर्दिशः श्रोत्रात् तथा लोकम् अकल्पयन् तत्पुरुषेण हविका देवा यज्ञं तन्वतो वसन्तो स्यासीदाज्यं ग्रीष्मद्मासरद्भिः सप्तास्यासन् परिध्यस्त्रिः सप्तशमदः कृतः देवा यद्यज्ञं तन्वानावदनं पुरुषं पशुं यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेनाकं महिमानाः चन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ओम श्रीमद्वाल्मीकिरामायण गंगाष्टकं नमः। माता शैलसुता सपत्नी वसुधा श्रृंगारहारावली स्वर्गारोहण वैजयन्ती भवनी भवतीं भागीरथी प्रार्थये त्वत्तीरे वसतस्त्वदम्बु पिबतस्त्वबीचिषु प्रेङ्खतस्त्वन्नामो स्मरतस्त्वदर्पितदृशः स्यान्मे शरीरव्ययः त्वत्तीरे तरुकोटरान्तर्गतो गंगे विहंगो वरम तन्नीरे नरकांतकारिणी वरम मत्स्यथवा कच्छपा नैवान्यत्र मदान्ध सिन्धुर्घटा संघट्ट घंटारणत्कारत्रस्त समस्त वैरी वनिता लब्धस्तुतिर्भूपतिः उक्षा पक्षी तुरगोर्गा कोऽपि वा वारुणो वा वारिणः स्यां जनन मरण क्लेश दुःखा सहिष्णुः न त्वन्यत्र प्रविरल रणत कंकण क्वाण मिश्रम भारस्त्रीविश्चमरमरुथा विजितो भूमिपालः काकैर्निष्कुशितं शभीकबलितं गोमायुभिर्लुण्ठितं स्रोतो विश्चलितं तटाम्बुलुलितं बीचीभ्रान्दोलितं दिव्यस्त्रीकरचारुचामरमरुत्सञ्जीवीच्यमानः कदा दक्षेऽहं परमेश्वरी त्रिपथगे भागीरथीं स्वं वपुः
अभिनव विषवल्ली पादपद्मस्य विष्णोर्मदन्मथन् मौलेर्मालती पुष्पमाला जति जय पताका काप्यशौ मोक्षलक्ष्म्या क्षपति कलिकलङ्का जानवीना पुनः तु एतत्तालतमालसाल सरलव्यालोलवल्लीलता छन्नं सूर्यकरप्रतापरहितं शङ्खेन्दुकुन्दोज्ज्वलं गन्धर्वामरसुध्यकिन्नरवधूतुङ्गस्थनास्फालितं स्नानाय प्रतिवासरं भवतु मे गाङ्गं जलं निर्मलं गाङ्गं वारि मनोहारि मुरारिचरणच्युतं त्रिपुरारि सरश्चारि पापहारि पुनातु मां पापापहारि दुरितारि तरङ्गधारि शैलप्रचारि गिरिराज गुहाविदारि झङ्कारकारी हरिपादरजोपहारि गाङ्गं पुनातु सततं शुभकारी वारि गङ्गाष्टकं पठति यः प्रियतः प्रभाते वाल्मीकिना विरचितं शुभदं मनुष्यः प्रक्षालगात्रिकलि कल्मषपङ्कपाशुर्मोक्षं लभेत् पतति नैव नरो भवाब्धौ नमः। ॐ श्रीमद् महाशक्ति महादेवी सप्तश्लोकी दुर्गा दिव्यै नमः। शिवाय देवी त्वं भक्तसुलभे सर्वकार्यविधायिनी कलौ हि कार्यसिद्ध्यर्थमुपायं ब्रूहि यत्नतः। देव्युवाच शृणु देव प्रवक्ष्यामि कलौ सर्वेषु साधनं मया तवेव स्नेहेनाप्यं वास्ति प्रकाशते। ओम श्री दुर्गा सप्तश्लोकी स्तोत्रमन्त्रस्य नारायणस्य श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवता श्री दुर्गा प्रीत्यर्थं सप्तश्लोकी दुर्गा पाठे विनियोगः। ओम ज्ञानी नम चेतांसी देवी भगवती सा बलादा कृष्णमोहाय महामाया प्रयच्छति दुर्गे स्मृता हरस्वीतिं सेकजन्तोः स्वस्थै स्मृता मति शुभां ददासि। दारिद्र्य दुख भयहारिणी कातुतन्या सर्वोपकारकरणाय सदार्थिचित्ता सर्वमङ्गलमङ्गले शिवे शवासादिके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणी नमोस्तुते। शरणागतदीनार्तपरित्राणपरायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयेभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते। रोगान् शेगान् पहंसि तुष्टारुष्टा तु कामान् सकलानभीष्टान् त्वयाश्रितानां नपवन्नराणां त्वमाश्रितायाश्रियतां प्रियान्ति। सर्वाबाधापशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यम् अस्मद्वैरिविनाशनम्। ॐ श्री स्वतस्तोत्राय नमः। श्रीनाथवाच अनायासेन लोकोऽयं सर्वान् कामान् वाप्नुयात् सर्वदेवात्मको चैकं तन्मे ब्रूहि पितामहो ब्रह्म। शृणु देव पुनयस्वत्थं शुद्धं सर्वात्मकं तरं यत्प्रदक्षिणतो लोकः सर्वान् कामान् समश्नुते। अश्वत्था दक्षिणे रुद्रः पश्चिमे विष्णुरास्थितः ब्रह्मा चोत्तरदेशस्था पूर्वे त्विन्द्रादिदेवता स्कन्दोऽपि स्कन्दपत्रेषु गोविप्रमुनयस्तथा मूलं वेदापयो यज्ञाः संस्थितः मुनिपुङ्गवो पूर्वादिदिक्षु संज्ञाता नदी नद सर्वोऽध्या तस्मात् सर्वप्रयत्नेनो यस्त्वं संश्रयेद्बुधः। त्वं क्षीरफलकश्चैव शीतलश्च वनस्पते त्वमाराध्य नरो विन्द्यादैहिकामुष्मिकं फलं चलद्दलाय वृक्षाय सर्वदा श्रुतविष्णवे बोधिसत्वाय देवाय यशत्वाय नमो नमः। अश्वतस्मात् त्वयि वृक्षराज नारायण तिष्ठति सर्वकाले अतः श्रुतस्तं सत्तं तरूणां धन्योऽसि चारिष्टविनाशकोशि क्षीरदस्त्वं चयनेन श्रीस्त्वं निखेविते सत्येन तेन वृक्षेन्द्रो मामपि श्रीनिखेवितम्। एकादशात्मरुद्रोषि वसुनाथ शिरोमणि नारायणोऽसि देवानां वृक्षराजोऽसि पिप्पलो अग्निगर्भः समीगर्भो देवगर्भः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो यज्ञगर्भो नमोऽस्तुते। आयुर्बलं यशोवर्चा प्रजा पशुपशूनि च ब्रह्मप्रज्ञां च मेधां च त्वं नो देहि वनस्पते। सस्तं वर्णो रक्षे त्वमाराध्यष्टिमाश्रयेत्
परितस्त्वां न खेवन्तं तृणानि सुखमस्तु ते। अक्षस्पन्दं भुजस्पन्दं दुःस्वप्नं दुर्विचिन्तनं शत्रूणां च समुत्थानं यस्वत्समये प्रभो। अश्वत्थाय वरिण्याय सर्वैश्वर्यप्रदायिने नमो दुःस्वप्ननाशाय सुस्वप्नफलदायिने। मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतः शिवरूपाय वृक्षराजाय ते नमः। यं दृष्ट्वा मुच्यते रोगैः स्पृष्ट्वा पापैः प्रमुच्यते यदा स्यात् चिरञ्जीवी तमश्वत्थं नमाम्यहम्। अश्वत्थशु महाभागो सुभगप्रियदर्शनो इष्टकामांश मे देहि शत्रुभ्यस्तु पराभवम्। आयुः प्रजां धनं धान्यं सौभाग्यं सर्वसम्पदं देहि देव महावृक्षो त्वामेहं शरणं गतः। जगजुःसाममन्त्रात्मा सर्वरूपी परात्परः अश्वत्थो वेदमूलो सह वृक्षिभिः प्रोच्यते सदा। ब्रह्म्यः गुरुः च दरिद्रो व्याधिपीडितः आवृत्तलक्षसंख्यं तत्स्तोत्रमेतत्सुखी भवेत्। ब्रह्मचारी अविश्वासी त्वधा सायी जितेन्द्रियः पापोपहत चित्तोऽपि व्रतमेतत्समाचरेत्। एकहस्तं द्विहस्तं वा कुर्याद् गोमयलेपनम् अर्चेत पुरुषसूक्तेन प्रणवेन विशेषतः। मौनी प्रदक्षिणं कुर्यात् प्रागोक्तफलभाग् भवेत्। विष्णोर्नाम सहस्रेणो यच्युतस्यापि कीर्तनात्। पदे पदान्तरं गत्वा करचेष्टा विवर्जितः वाचा स्तोत्रं मनोध्याने चतुरंगं प्रदक्षिणम्। अश्वत्थाय स्थापितो येन तत्कुलं स्थापितं ततः धनायुषां समृद्धस्तु नरकात् तारयेत् पुत्रन्। अश्वत्थमूलमाश्रित्य शाकान्नोदकदानतः एकस्मिन् भोजिते विप्रे कोटिब्राह्मण भोजनम्। अश्वत्थमूलमाश्रित्य जपहोमसुरार्चनात् अक्षयं फलम् आप्नोति ब्रह्मणो वचनं यथा। एवमाश्वासितो अश्वत्थः सदा श्वासाय कल्पते यज्ञार्थं छेदिते अश्वत्थे अक्षयं स्वर्गमाप्नुयात्। छिन्नो येन वृथा अश्वत्थश्छेदितः पितृदेवता अश्वत्थः पूजितो यत्र पूजितः सर्वदेवताः। तुलसीस्तोत्रं नमः। जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारणः। नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा कीर्तितापि स्मृता वापि पवित्र्यति मानवं। नमामि शिरसा देवीं तुलसीं बिलसत्तनुं यां दृष्ट्वा पापिनो मर्त्या मुच्यन्ते सर्वकिल्बिषात्। तुलस्या रक्षितं सर्वं जगदेतच्चराचरं या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापभिर्नरैः। नमस्तुलस्यस्तिरां यस्यैवद्वाञ्जलिं कलौ कलयन्ति सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे। तुलस्या न परं किञ्चिद्दैवतं जगति तले यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः। तुलस्या पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलौ आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके। तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यथा यतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन्। नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तम वल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके। इति स्तोत्रं पुरागीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं शोभनै तुलसीदलै। तुलसी श्री महालक्ष्मीर्विद्या विद्याय शश्वनी धर्म्या धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया। लक्ष्मी प्रिय सखी देवी देवभूमि अचलाचला। षोडशैतान्नामानि तुलस्या कीर्तयन्नरः। लभते शुतरां भक्तिमन्ते विष्णुपदं लभेत्। तुलसी भूर्महालक्ष्मी पद्मिनी श्रीहरिप्रिया। तुलसी श्री सखी शुभे पापहारिणी पुण्यदे। नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये। सियावर रामचंद्र की जय पवन सुत हनुमान की जय उमापति महादेव की जय। जय सीताराम।